नया साल बरआ लगी यार, एन्दरा सोचा। एन्दरा सोची यार, खाली ओन्ना, मोख़ना, उंगलना, रखना, इदिम गा जिंदगी हिके। नीन एन्दरा सोचादय होले तेंगा, मल हूँ सोचादय होले हूँ तेंगा। एंगा गुसन मला ओन्टा मस्त प्लान रई। एन सोचा लगदन कि पाली लंगटम ननालोन। मजाक ननादय नीन। एंग्है गने मजाक ननादय। सीरियस नू रअदन एन। मेनादय, एंग्है गुसन ओन्टा मस्त प्लान रई। एन्दरा प्लान तेंगा तो? मेनादय, 2026 नया साल नू ना पिकनिक मनाबआ कालोत। और अदी असन कालोत पिकनिक मनाबआ गे, होले नीन डिक्ची धरके, कड़ाही धरके, आधा पैला तिहिल, आधा पैला दाली धरके, और अहड़ा मंगाबआ के 1 किलो ने, नाम संगे संगे पिकनिक मनाबआ कालोत। और नीन अन्ते एन्दरा धरे? एन कटोरा धरोन दू ठू, और ओन्टा थैला धरोन, साइकिल धरोन, और कालोत संगे, और नेकन हूँ मा होत, नाम दियो झन, ई कत्था नेकन हूँ अमके तेंगा गे। अन हो, ओन्टे कत्था तेंगोन। तेंगा? नीन बहुत चतुर रअदय, लेकिन अच्छा प्लान कमदय। नाम मला पिकनिक कालोत मला, होले डिक्ची धरके, कड़ाही धरके, बंडा, दाली और तिखिल धरके, और बेक, इसुंग मिर्चा, इजबरे जामा धरके, और नाम कालोत पिकनिक। नीन एंग्है डायलॉग ननी की दुहरादय। काला नीन एकले हो पिकनिक दे, निंग्है गने कहियो मा कालोत खेना गुट्ठी। नीन बहुत चतुर रअदय। अरे यार, नाम संगिया हिकदत, संगे पिकनिक कालोत। एंग्है डायलॉग नन एंग्है मइय्याँ हेबड़े, एन निंगन उठाबओन के हेबड़ोन चोन गेच्छा। एन ढेलका मलदन जो हेबड़े चिंगन। नया साल ता पिकनिक रद्द। एन निंग्है गने पिकनिक मा कालोन। एन एंग्है ससुरेर एड़पा कालोन। होले एन एंग्है समधियन कालोन का? एन हुजुन ससुरेर कालोन। और नीन जो बेंजा मनाबे और एन जो गमी मनाबे।